हाव। मार तो समजा आता इच्छा छेनी, पण अब 10 मिनिट काहीतरी म मारा मनेर एक ऐक करतानी आता भजनेन सुरुवात करूचू। वा, वा। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं। वा, वा। विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुवाक्य मंत्रमूलं गुरुपदा श्री सद्गुरुवे तं नमामि। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। जेठालाल महाराज की जय। धर्मगुरु श्री रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुदेव कन्हैयालाल महाराज की जय। तोने बेलाव भाया मारे। वा, वा। ते वेळा पर, हा, हा, समाजेमाई सेवा भाया। बरी वा। जेन कुलदैवत करत। हावनी। वो वाजा वाजा को मेरे भाइयो। बरी वा। ओरो नाम लेणो जरूर छे। सरे, सरे। कारण का जय श्री सेवादास, पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मीठा अमर प्यास, जय श्री सेवादास। जय श्री सेवादास। वा, वा। ए पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मीठा अमर प्यास, जय श्री सेवादास। भीमाच पिता धर्मणी तारी माता। वा, वा। लिदो तू अवतार, भक्तेन कीदो उदार, करा तोन अरदास। जय श्री सेवादास, जय श्री सेवादास। वा, वा। ए पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मीठा अमर प्यास, जय श्री सेवादास। हैदराबादेन बसायो तू देर। ए हो। सेवा भाया पहचान, आदिमाया तारे कन, उठवून द्वेष। जय श्री सेवादास, जय श्री सेवादास। वा जोडी। पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मीठा अमर प्यास, जय श्री सेवादास। दिल्ली शहरेम वेगी र लढाई। ओ शरणे माई, भाया तोन हर कोणी आई, भक्त बनो खास। जय श्री सेवादास, जय श्री सेवादास। वा भाई वा। पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मीठा अमर प्यास, जय श्री सेवादास। आओ। ए सेवालाल माऊली। वा, वा। तार नामेर हम अरदास करना। किदे रे बापू, किदे? कारण संत केदिने। हा, हा, बरं। कुळी कन्या पुत्र वा, वा, वा। होती जे सात्विक, तयाचा हरिख वाट देवा। हो, तयाचा हरिख वाट देवा। दिलीप। वा, वा। आज जसो, हाव, मारे भेनेर आठवण हमार रामेन आवच, आवच रे। हमार श्यामेन आवच, हाव। हमार लखनेन आवच। आवच, पण आज दादी दिगारी कोनी। कोनी काई? हमार भांजेन आवच, कोनी काई? कारण का? हा। आज हमारो कर्तव्य गाडी हमार भेन करन चलगी। चलगी, अरे वा। कोनी काई? करा भजन कच। तारी मूर्ति कोनी दिखावे बाई, मारो हृदय डाकन आवे। तारी मूर्ति, तारी मूर्ति, तारी मूर्ति कोनी दिखावे बाई, मारो वा, वा। हृदय डाकन आवे। तारी मूर्ति कोनी दिखावे बाई, मारो हृदय डाकन आवे। तारी मूर्ति, तारी मूर्ति, तारी मूर्ति कोनी दिखावे बाई, मारो वा, वा। हृदय डाकन आवे। बचपणे माई मळे बाप तार याडी। सारी जबाबदारी मा माप पडी। बोल, बोल। ए बचपणे माई मळे बाप तार याडी। हा, हा। सारी जबाबदारी मा माप पडी। वा भाई, वा भाई, बोल। मांगीलाल तून ध्यान लगावे। मारो हृदय डाकन आवे। तारी मूर्ति, तारी मूर्ति, तारी मूर्ति कोनी दिखावे बाई, मारो हृदय डाकन आवे। जना मारी याडीर, हमार भेनेर। वा, वा। 12 महिनार विनती सज्जनो। हा, वा। जना हमार एक मोट भेन बता बाई, वो 2 वर्षेर ल। हा, हा। एरो जो भाई र हमार कनी रामभ्या। वा, वा। ई 4 वर्षेर रो। हा, वा। जना रे याडी बाप मरगे। चले गे रे, चले गे। जना मार बाप आणि मार याडी कोनवर जबाबदारी पडी। हा, हा। भाई गो तो न कोई ध्यान कोनी दिने। दे कोनी। जना ओने ते हेने रे वा पिंपळवाडी रे। हा। जना मारो बाप ओने मार देवठाना खामे माई लायो। हा। मारे भेनेन मोटीन बतान नानकेती मोटो किदो, खमरी बाईन नानकेती मोटो किदो। वा, वा। आणि जसे केर मतलब म्हणजे जुने काळेर माई कपडार माई झोंप पडती ती। हा, हा। जना मार भेनेर, ये दोई भेनेर लता कपडार माई झोंप पड। वा, वा, वा। अतरा बिकट परिस्थिती र। अतरा बिकट परिस्थिती र। हा, हा। आणि मारो बाप, वा, म्हणून नानकेती मोटो करताणी, हावनी। जना मारो भाई जे छ, हा, मार बापेरो भतीजे जेना रामा नाईक कछ, वा, वा। जना भतीजेन छोरी बता दिनो। हा, हा। आणि दुसरं हमारे कारभारी घर गोरशीराम हमारो भेनोई छ। वा, वा। पण हमार खमरी भेन ही जे मार भेन सोनो दे दिने। हा। आणि दोई भेन बा एके मेळेती रे, वा, एके येती रे, हा, करताणी येते, जना मारो बाप ओन रसाळी दवाळीन लेन आव। वा, वा, वा। हा, आज हमूर आठवण करा। हाव नी। करन कच, तारी मूर्ती कोनी दिखावे, बाई मारो हृदय डाकन आवे। तारी मूर्ती, तारी मूर्ती, तारी मूर्ती कोनी दिखावे, बाई मारो हृदय डाकन आवे। सोडगी याडी तारी भारत बेटान। राम श्याम लखन करतो न ध्यान। वा, वा, बोल द्या, बोल। सोडन चलगी तारे भारत बेटान। राम श्याम लखन करतो न ध्यान। तारी पोती तोन ध्यान लगावे। तारी मारो हृदय डाकन आवे। तारी मूर्ती, तारी मूर्ती, तारी मूर्ती कोनी दिखावे, बाई मारो हृदय डाकन आवे। हमारा भारते सरीके छोरान छोडन चलगी। चली गी रे, चली। राम लखन श्यामे सरीकेन छोडन चलगी, रामे सरीकेन छोडन चलगी। हा, हाव रे, हाव। हमार गंगा सरीक पोतीन ध्यान लगाई। वा, वा। मरते वेळा पर, हा, हा। ये तिन्ही पोतून ध्यान लगाई। वा रे वा, ऊ वेगी दादी। ऊ वेन चलगी दादी। हा, पचक पचक मुंडो चुमेवाळ ऊ दादी छ रे। कोनी काई? हा, काके वटाय दादी। लार मार सावित्रा भेनीन मार एक मेलगी। हा, हा। मारे भेन जना केला। वा, वा, दोई सगे भेने नाही रे। की भिया, तार भेन चलगी तरी म तार भेन रेगी तू। वा, वा। मन लेन आतो जाय। हा, वा। ई खरोखर भेन भाईरो जिवाळो छ। ई भाई भेनेरो जिवाळो छ। बडो मोटो जिवाळो छ भ्या, सेती मोटो प्रेम छ। कोनी काई? हा, वा। जना हमारे दिलीप केगो, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जीवाचा विसावा। वा, वा, वा। करण कच, हा। तारी मूर्ती कोनी दिखाए बाई, मारो हृदय दाद आवे। तारी मूर्ती, तारी मूर्ती, तारी मूर्ती कोनी दिखाए बाई, मारो ए हृदय दाद आवे। नवमीना नव दन पेटे मा वगाई। नाडीरो याडी दूध पराई। वा, वा, वा। नवमीना नव दन पेटे मा वगाई। हा। नव नाडीरो याडी दूध पराई। तोन बाई ध्यान लगावे, याडी मारो हृदय दाद आवे। तारी मूर्ती, तारी मूर्ती, तारी मूर्ती कोनी दिखावे बाई, मारो ए हृदय दाद आवे। एन के दिनो सज्जनो, मातृदेवो भव। हा, पितृदेवो भव, येती मोठे छेनी कला देव। कारण याडी बाप हे मोठे देव छ। छेनी। कारण भजन कच। हा। तारा याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पडे। तारा याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पडे। ए, तारा याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पड। आ, याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पड। ए, बाप कीदो पैदा उपजान करो। याडी जन्म दिनी उपकार ओरो। आ, फिटे उपकार याडी बापेरो, तारे याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पड। आहा, तारे याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पड। आओ, बाप कीदो पैदा उपजान करो। वा, वा। याडी जन्म दिनी उपकार ओरो। वा, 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 वा। देख दिलीप, हा। बाप पैदा करेवाळेर उपकार। हावनी। याडी जन्म देवाळेर उपकार। गर्मी वेगी दिलीप यान। कोनी काई? हाव। अतरा विचार छ मेरे भाइयो। अरे, हा बोला, कामच वतरा छ। करण कच, तारे याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पड। वा भाई वा। तारे याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पड। ए, नानक्या पणे माई तोन दूध पराई। ए, मुंडे माई गोळ याडी तोन कराई। ओ, फिटे उपकार वो याडीरो, तारे याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पड। वा भाई वा। तारे याडी बाप देव छ घरेरे माई, उठ परभाती पगु पड। आओ। करताळी सज्जनो, हा। नट करताळी जन्म म्हणून। हा, एक वेळा हा, कोनी? वा, वा। 84 योनीत हा, नर देह आहे समर्थ। तो वा। म अतराज बोलतानी भजन बोलेरी इच्छा कोनी व्यक्ती हृदय दाटन आवता, आताच बोलतानी मारो कार्यक्रम समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। बाप कीदो पैदा उपधान करो। वा, वा। याडी जन्म दिनी उपकार ओरो। वा, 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 वा। एक दिलीप। हा। बाप पैदा करेवाळे रूप का। हावनी। याडी जन्म देवाळे रूप का। गर्मी वेगी दिलीप यान। कोनी काई? हाव। अतरा विचार छ मेरे भाइयो। ए, हा, बोला, कामच वतराच। करण कच, तारे याडी बाप देव मेरे भाई रे। वाह भाई वाह। तारे याडी बाप देव रे भाई रे। ए नानक्या पणे माई तोन दूध पराई। ए मुंडे माई कोळ याडी तोन कराई। ओ फिटेनी उपकार वो याडीरो, तार याडी बाबा देव जागा रे माई रे। उठ कर दानी बाबू बना। वाह भाई वाह। तार याडी बाबा देव जागा रे माई रे। उठ कर दानी बाबू बना। आओ। करताळी सज्जनो, हा। नट करताळी जन्म म्हणून। हा, एक वेळा हा, कोनी? वा, वा। 184 योनीत। हा, नर आहे समर्थ। तो, वा। म अतराज बोलतानी भजन बोलेरी इच्छा कोनी व्यक्ती हृदय दाटन आवता आताच बोलतानी मारो कार्यक्रम समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।